चलो दोस्तों जीअं त अॼु जो असांजो टॉपिक करंट एंड इलेक्ट्रिसिटी ठीक है। हाणे करंट छा आहे? करंट असीं जेके मोस्टली तौर ते पढ़ी चुका आहियूं। करंट जेको फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन हूंदो आहे जीअं करंट चइबो ठीक, फ्लो ऑफ चार्ज या फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड करंट ठीक है। हाणे करंट जा ॿ टाइप हूंदा आहिनि। हिकिड़ो त अपना इहो कन्वेंशनल करंट ईंदो आहे, ॿियो ईंदो आहे इलेक्ट्रॉन्स करंट ठीक है। हाणे इहो असीं जेको कन्वेंशनल करंट हूंदो आहे हिन में छा हूंदो आहे, जो कन्वेंशनल करंट में ड्यू टू पॉजिटिव चार्ज हूंदो आहे ठीक। उन खां पोइ इलेक्ट्रॉन्स जेको करंट हूंदो आहे हिन में ड्यू टू फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स हूंदो आहे ठीक है। उन खां पोइ हाणे असीं बढ़ी वियासीं त माना करंट जा ॿ टाइप हूंदा आहिनि ठीक है। हिकिड़ो हूंदो आहे कन्वेंशनल करंट हूंदो आहे, ॿियो हूंदो आहे इलेक्ट्रॉन करंट ठीक है। हाणे जेको इलेक्ट्रॉन्स करंट हूंदो आहे हिन में ड्यू टू फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स थींदो आहे ऐं कन्वेंशनल करंट हूंदो आहे हिन में ड्यू टू पॉजिटिव चार्ज हूंदो आहे ठीक है। तो उन खां पोइ हाणे असीं जेकॾहिं पढ़ंदासीं करंट फ्लो कीअं थो करे, करंट माना कंडक्शन कीअं सां करे थो, हिन जा जेके फैक्ट्स टे चार से पढ़ंदासीं ठीक है। उन फैक्ट्स में पहिरियों आहे मेटल्स आहे ठीक है, पोइ आहे सेमी कंडक्टर्स आहे ठीक है। उन खां पोइ आहे इलेक्ट्रोलाइट, उन खां पोइ आहे लास्ट में आहे गैस ठीक है। हाणे मेटल्स छा आहे, मेटल्स करंट खे कंडक्ट करे थो या कोन थो करे, त मेटल जेको करंट खे हमेशह कंडक्ट करे थो ठीक। कंडक्ट जेकॾहिं करंट खे कंडक्ट करे थो इन में फ्री ऑफ इलेक्ट्रॉन्स हूंदा ठीक। तो उन खां पोइ सेमी कंडक्टर्स में जेकॾहिं हिन में जेकॾहिं फ्री ऑफ हिन में जेको हूंदो आहे फ्री ऑफ इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि एंड होल्स ठीक है। हिन ॿई शयूं हूंदा आहिनि, माना फ्री ऑफ इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि उन सां गॾु होल बि हूंदा आहिनि ठीक आहे। उन खां पोइ असीं पढ़ंदासीं त इलेक्ट्रोलाइट्स ठीक है। त इलेक्ट्रोलाइट्स में हिन में जेको पॉजिटिव एंड नेगेटिव जेको आयन्स ॿई हूंदा आहिनि ठीक। त उन खां पोइ गैसेस असीं पढ़ंदासीं हिन में पॉजिटिव जेके आयन्स हूंदा आहिनि ठीक है। त उन सां गॾु हिन में जेको उन सां गॾु हिन फ्री ऑफ इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि ठीक है। हाणे जीअं त असीं पढ़ियासीं त मेटल्स में जेके सिर्फ़ु फ्री ऑफ इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि। उन खां पोइ असीं सेमी कंडक्टर्स पढ़िया। सेमी कंडक्टर्स में जेकॾहिं हिन में हूंदो आहे नेगेटिव, जेको नेगेटिव मतिलबु त जेको फ्लो ऑफ जेको इलेक्ट्रॉन्स हूंदी आहे अॻे होल्स ॿई हूंदा आहिनि ठीक है। त उन खां पोइ जे इलेक्ट्रोलाइट्स हिन में पॉजिटिव ऐं नेगेटिव आयन्स ॿई हूंदा आहिनि ठीक है। गैस में जेको पॉजिटिव आयन्स हूंदा आहिनि एंड फ्री ऑफ इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि ठीक है। हाणे हिन में कंप्लीट हाणे अॻिते असीं पढ़ंदासीं हिकिड़ो डायग्राम ठाहींदासीं कहिड़ो करंट जेको कन्वेंशनल करंट आहे ऐं कहिड़ो इलेक्ट्रॉन करंट आहे ठीक है। हिकिड़े को ट्रांसमिट इहो पॉजिटिव इहो आहे नेगेटिव ठीक आहे। हाणे जेकॾहिं असांखे करंट जेकॾहिं कन्वेंशनल जेकॾहिं हूंदो न त ई जेको करंट फ्लो थींदो पॉजिटिव टू नेगेटिव ठीक है। त उन खां पोइ इलेक्ट्रॉन्स जेकॾहिं करंट हूंदो त इहो जेकॾहिं फ्लो थींदो पॉजिटिव नेगेटिव इहो थींदो नेगेटिव टू पॉजिटिव ठीक है। हाणे इहो सर्किट असांखे ज़हन में रखणु पवंदो। जेकॾहिं कन्वेंशनल हूंदो त इहो पॉजिटिव ऐं नेगेटिव हूंदो, जेके इलेक्ट्रॉन्स हूंदो त इहो नेगेटिव खां पॉजिटिव तरफ़ थींदो ठीक है। त हाणे असीं जेकॾहिं करंट खे वधीक डिफाइन कंदासीं, करंट जी डेफिनेशन असां हीअं पढ़णी पवंदी। करंट खे जेको ज़ाहिर कंदा आहियूं आई सां करंट खे ज़ाहिर कंदासीं ठीक है। हाणे डेफिनेशन थींदी रेट ऑफ फ्लो ऑफ चार्ज करंट जी वस्तु डेफिनेशन। तो उन खां पोइ असीं पढ़ंदासीं चार्ज जेको ज़ाहिर कयूं आई सां, आई रखियोसीं आई जीअं करंट खे आई सां ज़ाहिर कंदा आई रखियोसीं त हिन जो फार्मूलो थींदो चार्ज अपॉन टी के, हिकिड़ो फार्मूलो इहो थींदो। हाणे ॿियो फार्मूलो हिन जो इहो थींदो आई
बराबर एन ई अपॉन में टी थे वह ये फार्मूला ठीक है। हाँ एन जी को यू एन यो ज़ाहिर के तो नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स ठीक है। यो असांखे खबर है चार्ज हूंदी है 1.6 मल्टीप्लाई 10 माइनस 19 कोलम चार्ज हूंदी ठीक है। तो हाँ इहो असांखे ख़बर पइजी वई त चार्ज माना करंट जा फार्मूला ॿ हूंदा आहिनि ठीकु है। हिकिड़ो आई हूंदो आहे चार्ज अपॉन टी थिए उनखां पोइ आई एन ई अपॉन टी थिए ठीकु है। इन जेको ज़ाहिर करे थो नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स ऐं ई जेको 1.6 मल्टीप्लाई 10 माइनस 19 चार्ज थी ठीकु है। त हाणे हिन में असीं कंदासीं चार्ज यूनिट छा आहे चार्ज यूनिट आहे कोलम आहे कोलम ऐं टाइम जी यूनिट छा आहे सेकंड ठीकु है। हाणे जे करंट जो असांखे यूनिट हिते मिली वेंदी ठीकु है कोलम पर सेकंड टी ऐं कोलम पर सेकंड इहो घणे जे बराबरि ये एम्पर जे बराबरि हूंदा ठीकु है। उनखां पोइ असां हिकिड़ो हिते एग्ज़ाम्पल वठंदासीं क्वेश्चन नंबर 1 ठीक है। जीअं असांखे मिलियल आहे इफ इलेक्ट्रिक ऑफ 4.8 माइक्रो एम्पियर is flowing through a point in 2 minutes, the number of electrons flowing it that point will be ठीक है। तो हाणे हिन में असांखे हिकिड़ो एग्ज़ाम्पल खयो हिन में जेको असांखे करंट मिलियल आहे ठीकु है। करंट खां पोइ असांखे टाइम मिलियल आहे हाणे असांखे कहिड़ी शइ रही हिन में नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स असांखे जेको कढणु पवंदो वैल्यूम करणु पवंदो ठीकु है। हाणे जीअं त असीं पहिरें असीं जेको हिन जा जेको ॿ जेको फार्मूला पढ़े जेको करंट ठीक है बराबर एन ई अपॉन छा कंदासीं अपॉन के टी टी हाणे हिते असांखे कढणो छा आहे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स कंदा आहियूं इन लिखियोसीं ठीकु है आई मल्टीप्लाई टी अपॉन ई थी वियो ठीकु है। त हाणे असीं करंट केतिरो करंट असांखे मिलियल आहे 4.8 ऐं माइक्रो आहे त उन हिसाब सां जेको 10 जेको हिन जेके 6 जेको आहे न माइनस कंदासीं 0 तो उनखां पोइ टाइम केतिरो 2 मिनट आहे मिनटनि में सेकंड में कन्वर्ट कंदासीं त 60 सां मल्टीप्लाई कंदासीं अपॉन छा अपॉन टाइम अपॉन में जेको चार्ज केतिरी चार्ज 1.6 मल्टीप्लाई माइनस 90 कोलम चार्ज ठीकु है। हाणे असीं हिते डायरेक्ट करे सघूं था ठीकु है। डायरेक्ट असीं ईअं करे सघूं था त इहो 16 इहो जेको 3 दफ़ा कोड लॻो ठीकु है। डाई खे इग्नोर अगरि कयूं था ठीकु है। इहो 0 त इग्नोर रहिजी ठीकु है। त बाक़ी असांखे इहो बणियो टी मल्टीप्लाई माइनस 6 उनखां पोइ 2 मल्टीप्लाई 60 अपॉन 10 ते पावर माइनस 90 ठीकु है। त हाणे असीं हिते ई कंदासीं त 2 मल्टीप्लाई 60 हिन जो जवाबु 120 ईंदो 120 जेको 2 सां मल्टीप्लाई कंदासीं त हिन जो ईंदो 360 जो जवाबु माइनस 60 360 जवाबु हाणे बंद कंदासीं 10 ते पावर माइनस 90 ठीकु है। हाणे जेको माइनस जेको 19 आहे हिते छा आहे माइनस जेको हुते प्लस थी वेंदो ठीकु डायरेक्ट असीं कढी छॾंदा ठीकु है। हाणे जेको हिन में जवाबु ईंदो त 10 ते पावर छा थींदो 13 थींदो 13 थींदो ठीकु। हाणे असीं लिखंदासीं 360 मल्टीप्लाई 10 प्लस 13 ठीकु लिखियोसीं। त हाणे इहो ॿ ॿुड़ियूं असीं ॿ जेके दर्जा अॻिते खणी ईंदासीं छा थींदो 3.6 ठीकु है मल्टीप्लाई 10 ठीकु है 15 थी प्लस जो 15 ॾियो हाणे एतिरो असांखे जवाबु मिली ठीकु है। एतिरो असांखे छा नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स असांखे एतिरा मिली विया ठीकु है।
उनखां पोइ असीं अॻिते ॿियो एग्ज़ाम्पल कंदासीं त जीअं त असांखे वधीक ख़बर पए त ॿियो असांखे एग्ज़ाम्पल असांखे इहो मिलियल आहे त if bees are the electrons are flowing through a point 1 nanosecond and then current त हाणे हिन में असांखे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स बि असांखे मिली विया आहिनि ठीकु आहे उन खां पोइ टाइम मिलियल आहे हाणे असांखे हिन करंट कढणो आहे ठीकु आहे सिर्फ़ु असांखे करंट कढणो पवंदो करंट जो फार्मूला ॿ आहिनि ठीकु आहे इहो करंट जो ॿियो फार्मूला कंदासीं आई एन ई अपॉन कंदासीं टी ठीक है नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स असांखे मिलिया 20,000 ठीक मल्टीप्लाई असांखे चार्ज वारो साॻी साॻी लिखंदासीं चार्ज वारो साॻी साॻी लिखंदासीं 1.6 मल्टीप्लाई माइनस 90 कॉलम अपन छा कंदासीं अपन टाइम असांखे 1 नैनो सेकंड मिलियो आहे ॾह ते पावर कंदासीं माइनस 90 त उनखां पोइ असां हाणे हिनखे सोल्यूशन असां कंदासीं सोल्यूशन हिनखे कहिड़े तरीक़े कंदासीं इहो जेको मथे खणी वास्ते प्लस जो थी वेंदो ठीकु आहे हाणे इहो 9 इहो जेको 90 टी कटी वियो बाक़ी हिते छा बचो 10 ते पावर माइनस जो छा बचो माइनस जो बचो 10 बचो ठीकु आहे त हाणे इहो जेको हिन में 4 गुणियो हली वेंदो बाक़ी छा बचो माइनस बचो 6 बचो ठीकु आहे हाणे असीं डायरेक्ट हिनखे हीअं लिखी सघूं था ठीकु है 2 हिन सां जेको मल्टीप्लाई थींदो ठीकु है ये लिखी सघूं 2 मल्टीप्लिकेशन 1.6 60 ठीक ये डायरेक्ट असां करे सघूं था हाणे वरी असां मल्टीप्लिकेशन कंदासीं 10 ते पावर माइनस 60 त हाणे हिनखे जेके खोड़ हलंदासीं ॾाई खे इग्नोर करे कंदासीं त इहो थींदो 32 थींदो ऐं ॾाई विच में ॾींदासीं मल्टीप्लस 10 माइनस 6 थींदो हाणे हिन में जेको असां ॿी तरीक़े सां कन्वर्ट कंदो 3.2 हाणे इनखे असांखे लिखणो पवंदो माइक्रो एम्पियर तरीक़े थींदो ठीकु त हाणे उनखां पोइ असां पढ़ंदासीं ॿियो असां पढ़ंदासीं उनखां पोइ पढ़ंदासीं ओम्स लॉ हाणे इहो ओम्स लॉ असांखे पढ़ंदासीं ओम्स लॉ में इहो आहे वोल्टेज आहे डायरेक्ट क्वेश्चन खे थो आहे सां ठीकु आहे त हाणे जेको डायरेक्ट क्वेश्चन जेकॾहिं हटाईंदासीं हिते असीं ॾींदासीं आर ॾींदासीं कांस्टेंट हूंदी ठीकु आहे आर आई टी त आर इहो छा आहे रेजिस्टेंस जेको आहे ठीकु त उनखां पोइ असां कंदासीं इहो जेको ओबे करे थो ओम्स लॉ ओबे करे थो आर मतिलबु त आर जो कांस्टेंट जेकॾहिं हूंदो त इहो ओम्स लॉ ओबे कंदो अदरवाइज़ ओबे कोन कंदो आर कांस्टेंट ठीकु त जीअं त हाणे हिन जो असीं हिकिड़ो ग्राफ ठाहींदासीं त ओम्स लॉ कहिड़ो आहे ठीकु हाणे ॿ असीं पहिरीं ग्राफ ठाहींदासीं हिकिड़ो ग्राफ इहो ऐं हिकिड़ो ग्राफ इहो ठीकु हाणे हितां रखंदासीं वोल्टेज हिते करंट ठीकु ऐं हिते रखंदासीं करंट हिते रखंदासीं वोल्टेज ठीकु आहे त हाणे जेकॾहिं असीं पढ़ी आया आहियूं त वोल्टेज जेको डायरेक्ट क्वेश्चन खे थो करण सां जेकॾहिं को बि जेकॾहिं वोल्टेज या ॿियो का बि शइ जेको क्वेश्चन डायरेक्टली क्वेश्चन कंदे हमेशह जेको ग्राफ में कहिड़ी लाइन थींदी इहो स्ट्रेट लाइन थींदी हाणे ॿिन्ही में स्ट्रेट लाइन थींदी हाणे हिते वोल्टेज करंट आहे हिते करंट वोल्टेज ॿिन्ही में जेको लाइन छा स्ट्रेट थींदी त इहो जेको ज़ाहिर कीअं करे ओम्स लॉ खे ज़ाहिर कंदी ठीकु आहे छा हिते असां लिखंदासीं स्ट्रेट लाइन ठीकु आहे उनखां पोइ इहो जेको स्ट्रेट जेको लाइन ठही आहे हिनखे असीं नालो ॾींदा हिन जो नालो आहे
डिवाइस, ठीक, बिनी को ओम DEVIC, ठीक है। तो उनखां पोइ असां ॿियो जेकॾहिं ॿियो जेको ओम खां सवाइ जेकॾहिं ॿियो हूंदो आहे जेको हिते जेको लाज़मी ॻाल्हि आहे आर जेका इहो कॉन्स्टेंट हुजे त इहो ओम्स लॉ को बि कंदी, अदरवाइज़ कोन कंदी, ठीकु। हाणे साॻी असीं अॻिते ॿियो ग्राफ ठाहिणु माना ॿियो ग्राफ इहो ग्राफ इहो, ठीकु। त हिकिड़े पासे हिते लिखंदासीं वोल्टेज लिखंदासीं, हिते लिखंदासीं करंट लिखंदासीं, हिते करंट लिखंदासीं, हिते लिखंदासीं वोल्टेज लिखंदासीं, ठीकु है। अगर हिते स्टेट ते असीं छा करो इहो छा करो इहो ओम्स लॉ खे अप्लाई कोन थो करे या ओबे कोन थो करे, ठीकु है। हिनखे छा चइबो, हिनखे नॉन ओमिक कंदासीं, ओमिक डिवाइस, ठीकु। हिनखे चइबो आहे नॉन डिवाइस, ठीकु है। त हाणे हिते जेकॾहिं अगरि जेकी स्ट्रेट लाइन आहे त इहो ओम्स लॉ ओबे करे थो, जेकॾहिं अगरि इहो जेको स्ट्रेट लाइन खां सवाइ करो जेकॾहिं हूंदो न त ओम्स लॉ माना ओबे कोन थो करे। हिते मतिलबु त आर जेको चेंज आहे, हिते आर माना कॉन्स्टेंट आहे, हिते मतिलबु त आर इहो चेंज आहे या वेरिएबल आहे, चेंज या वेरिएबल। त उनखां पोइ हाणे असां अॻिते पढ़ंदासीं त हाणे जो आर जो यूनिट छा आहे, ठीकु है। हाणे असीं पहिरीं असीं पढ़ी आया आहियूं त वी जेको बराबरि घणे जो इहो ओम्स जो फार्मूलो आहे, वी जेको बराबरि आई आर जे बराबरि, इहो कंहिंजो ओम्स जो फार्मूलो आहे, ठीकु। ओम्स जो फार्मूलो वी जेको बराबरि आई आर जे बराबरि, ठीकु है। हाणे जेकॾहिं असीं हिन में आर मेलम कंदासीं त आर असीं कढंदासीं, पोइ चवंदो वी अपॉन आई ठीकु आहे। हाणे जेको वोल्टेज असीं में रखंदासीं वोल्ट मीटर कंदासीं अपन जेको करंट में रखंदासीं एम्पियर कंदासीं। त हाणे इहो असांखे मिलियो वोल्ट पर एम्पियर, ऐं वोल्ट पर एम्पियर इहो जेको बराबरि हूंदो आहे ओम जे बराबरि हूंदो आहे, ठीकु आहे। हाणे ओम जेको असांखे मिलियो उहो जो आर जी यूनिट छा आहे, रेजिस्टेंस जो यूनिट छा आहे, ओम आहे, ठीकु है। ओम खे असीं जेको ज़ाहिर कंदा आहियूं हेड सां, ठीकु है। इहो ओम जी निशानी आहे, संघर्ष या निशानी आहे, ठीकु है, ठीकु है। उनखां पोइ असीं पढ़ंदासीं कंडक्टेंस, इहो असीं जो कंडक्टेंस पढ़ंदो आहे इहो कैपेसिटर कोन आहे, कंडक्टेंस कैपेसिटर सी सां ज़ाहिर कंदा आहियूं, हुते जेको स्टोर चार्ज कंदा आहियूं, कंडक्टेंस बि अलॻि शइ आहे, ठीकु है। कंडक्टेंस जेको सी सां ज़ाहिर कंदा आहियूं, जेको कंडक्टेंस जेको ईंदो आहे सी 1/r, ठीकु है। हाणे जे कंडक्टेंस वधाईंदासीं त आर माना घटिजंदो, ठीकु है। कंडक्टेंस अगरि वधाइबा चार आर माना इहो घटिजी वेंदो, ठीकु है। हाणे हिन जो कंडक्टेंस जो फार्मूलो असां कीअं थींदो, सी जेको आई अपॉन बी बराबरि, हाणे करंट खे मापंदासीं, एम्पर मापंदासीं, ऐं बाक़ी वोल्टेज जेके असां वोल्ट मीटर ऐं बराबरि असांखे मिलंदो हिन जो थींदो त एम्पियर इनवर्स वोल्टेज, ठीकु है। त हाणे इहो जेको बराबरि हूंदो आहे, इहो जेको बराबरि हूंदो ओम्स इनवर्स जे बराबरि हूंदो आहे। ओम्स जेको इनवर्स जेको बराबरि हूंदो आहे इहो हूंदो आहे मोह जे बराबरि। हाणे मोह जेको बराबरि हूंदो आहे, मोह बराबरि हूंदो आहे, इहो जेको साइंसदान नालो सेमिस, त सेमिस जेको आहे इहो साइंसदान जो हिकिड़ो नालो आहे। त सेमिस खे असां जेको शो कंदा आहियूं इहो कैपिटल इहो सां शो कंदा आहियूं, ठीकु है। हाणे जेको इहो कंडक्टेंस हूंदो आहे हिन जी जेको निशानी हूंदी आहे इहो हूंदी आहे उबतो हेठि हूंदी आहे, ठीकु है। हाणे अॻु में जेको आर हुनजी छा उहो सुबतो हेठि हो, हिन जो उबतो हेठि हूंदो, ठीकु है। हाणे इहो जेको सी जेको बराबरि आहे 1/r, ठीकु है। इहो जिन सां के सर्गे सी सां इनवर्स रखे थी, इनवर्स रिलेशन आहे, ठीकु है। थैंक यू।